रजनी। हाँ माँ। उरे नै लिकड़ कै नै, लत्ते तू सुखा कै आई थी छात पे? हाँ माँ, मैं सुखा कै आई थी। फिर? लत्ते तो सारे छात पे पड़े हैं, अपणे लत्ते फैला लिए उसने। तो फिर माँ, उसने दिखे कोन्या थे कि सारे घर के कपड़े मैंने धो के ऊपर सुखा राखे हैं, उन्हें तार के मैं नीचे धर दिया, अच्छी बात सै? बेबे, इसने तो चाला पाड़ राख्या है, इन्हें तो माणसां में तै भी बांस आवै है, क्यूकर घर बसाओगी मेरे छोरे का? तो माँ, तम ही देख के आए थे इसने, अर तम ही पसंद करके आए थे। देख, के बात है? या ले तो इसका पहरावा देख ले, सुसराड़ में तू, पीर में कोन्या इब। तो फिर के कमी है इन कपड़ां में, किमे कमी है के? कमी है, जदे तो कहण लाग रही होगी माँ। के कमी है? या कोन्या दिखदी तन्नै सूट सलवार? पूरे कपड़े होंगे और बाहर जाऊं जब चुन्नी ले लूं, बात खत्म। मेरे के लिए हैन टैन करण की जरूरत ना है। बता। या तेरी ससुराड़ है। फिर ससुराड़ है तो पढ़ी लिखी हूँ और म्हारे तो न्यू ही पहरा करती मैं। तो पढ़ी लिखी है तो संस्कार भी भूल गई के? मैं भी पढ़ी लिखी हूँ, अनपढ़ कोनी, लेकिन मन्नै नू बेरा है कि किस घर में किस तरीके तै रहणा होवै है। और पढ़ी लिखिया में तो और फालतू दिमाग होणा चाहिए, हैं? इतनी भी अकल कोन्या तन्नै, अक तू सिर पर चुन्नी तो ले ले, कम तै कम ओल्हा तो ना कढ़वाण दे ना हम तेरे। तो चुन्नी, और बताओ। चाह बनाण की कह द्यूं ना, सारे बोले मेरे पर कोनी बणती, अर एकली फिर दूध में पत्ती गेर के ना पी जा है। जद फिर किस तरह चाह बण जा है तेरे पे? और बार बार इसने नाक ना चढ़ाया जा है। जे इतनी एलर्जी होती तन्ने इंसानों तै तो अपने घर ना रहंदी। मैं तो मेरे घर आई थी, थारी और जीभ निकल रही थी कि मेरे छोरे का ब्याह दो, सुथरी बहू है, मौज हो जाएगी म्हारी। अच्छा, इसका मतलब तेरे घर का ना तो बिल्कुल भी कोन्या चाहे होगा कि तेरा ब्याह होवे। मेरे घर की सै ना, थारे की ढाल जो झोली फैलाई जाऊं हर बात पे, आगी समझ? झोली फैलाई थी मानूं हूँ, पर हमने तो न्यू था माँ पढ़ी लिखी है, फालतू दिमाग पावैगा, हमने के बेरा अक तू अनपढ़ां तै भी गई गुजरी है। अक म्हारे आले लत्ते छात पे गेरे तार के, कौन सा मतलब था यो? तो फिर तमने मेरे बर्दाश्त ना होती, इब सारे कपड़े तमने मिला दिए, इब दोबारा धो के फिर सुखा के आई हूँ। ससुराड़ में है, बर्दाश्त भी करनी पड़ेगी, काम भी करना पड़ेगा। 1% भी ना होवे। तो ना होवे तो इलाज करवा ले बेबे अपना, मान ले इस चीज में बीमारी है तेरा। तो क्या चीज का इलाज करा लूं जब मेरा कुछ है ही कोनी? अच्छा, तेरी छोटी छोटी चीज तै तेरा एलर्जी होण लाग रही है, तू घर में झाड़ू नहीं लगा सकती, कपड़े नहीं धो सकती है, तो तेरी क्या धोख मारण वास्ते लेके आए थे मुरे? मुंह मत बोले, मैं मेरा सारा काम करण लाग रही हूँ। के काम करण लाग रही है? क्यों, खुद के कपड़े धोण लाग रही, खुद के बर्तन धोण लाग रही। रहण दे, मन्ने बेरा है, तेरे लत्ते दोबारा कुलदीप धो के गया है। ठीक है। आदमी मेरा, मेरा आदमी से कि मैं घर खरीद रख्या तन्नै आदमी, हैं? म्हारा कुछ नहीं लगदा। समझाण लाग रही हूँ, प्यार से कहूँ, मान जा। एक उंगली नीचे करके बात कर। के कर देगी ना तो? मान जा। नहीं, माँ से तो बात कर लूंगी। तेरी माँ लागे है, सासू है ना तन्नै। या माँ, या ना किसे ने। मैं भी तो बहू हूँ। अपने तै ऊपर या किसे ने मानती है कोन्या। तो मन्ने तम इसी इज्जत देओ हो ना, जिसी मन्ने देओगे तो दे दूंगी। माँ, किसके लारे झक मारण लाग रही है या हो रही है बेशरम? तू हो रही है बेशरम। ए, तेरे तै पाछे तैयार है या। अरे ना अपनी हद में। मैं अपनी हद में ही हूँ, मुझे बहुत अच्छी तरीके से पता है। तू बोल रही है प्रीति, हद में तो तू रह ले, या फिर भी तेरी बड़ी जिठानी है, तेरे तै पहले इसने घर संभाला है। बड़ी जिठानी है तो दादी बनेगी, सासू बनेगी। काम तो बन जा म्हारी माँ, हम तुझे कहना शुरू कर देंगे। इतना टाइम ना है, आज मैं थारे मुंह लागू और आगे तो मेरा जिक्र नहीं कर दोगे। आगे समझ, अपने काम पे काम लगा। कर रखा है जिक्र, आगे तो लत्तों में आग लगाऊंगी उनमें। देख लिया, हैं? कासण पड़े थे सिंक भरी, मन्नै मांजे बड़ कै रसोई में, न्यू लिकड़ आई देख के, एक बार भी न्यू नहीं कही, माँ छोड़ दे, मैं मांज दूंगी। तो माँ, तू भी क्यों काम करा करे? मैं रही इस घर में, अपने आप कर लूंगी। पहले भी तो होया करदा ना काम, अक इसके आने तै ज्यादा काम हो जाएगा फिर। मन्नै तो न्यू सोची थी बेटा, मिलजुल के ना दोनों दुरानी जिठानी काम कर लिया करेंगे। मन्नै के बेरा था कि न्यू छाती कै पां लाओगी म्हारे। लड़े जा माँ फिर इसकी गेल, कोई फायदा कोनी, अपने भी सिर में दर्द करेगी और म्हारे तो होगा ही। भड़क ना लेवा फालतू, सारा काम अपने आप हो जाएगा। जा आराम कर, मैं चाय लाऊं बना कर। या तो न्यारी पटकण का भी फायदा कोन्या इसका, अक या मेरे छोरे के भी टूक ना सै। अरे तो मैं ठीक कहण लाग रहा हूँ, जिद्दी नहीं करा करा। तू तो छोटी छोटी बात पे जिद्दी करके खड़ी हो जा। बालक कोनी रह रही, घराला ने ब्याह दी थ्या दी। जिद्दी ना करती मैं, मन्ने ना बेरा, और मैं उरे 1 मिनट भी ना रहूं, गेल ले चालो मन्ने इब। ले बोल, किसी ढीठ होई खड़ी है। अरे तन्ने नू भी बेरा, के कहण लाग रही तू? तन्ने रखूंगा, उड़ै काम करूंगा मैं। तो फिर मैं के तमने काम खातर नाटू हूँ? मैं सिर्फ नू कहूँ, मन्ने गेल ले चालो, ऊं भी तमने क्वार्टर मिल रहा है, कोई दिक्कत ही कोनी। ना नटण लाग रही तो बड्डमा भी कोनी भरै। तो मैं ना रहूं। एक बात बता, जा उड़ै क्वार्टर हम सारे जने अपनी अपनी लुगाइयां ले लेके रहण लाग गए, फिर तो हो लिया काम ऑफिस का, हैं? मन्ने ना बेरा इस बात का। मैं चालूंगी तो मतलब चालूंगी, कह दी मन्ने। फाइनल यो है मेरा जवाब। मैं नू कहूं, इन जिद्दियां में घर उजड़ जाया करे, मतनी जिद्दी करे। यार, तुम समझो ना, कोशिश तो करो समझण की, तुमने बेरा है, मेरे पे ना रहा जितने गंद खाना, मैं तो छोटी छोटी चीजां का, हर चीज में गंद है इनके। तो के बिजली पड़ गई सी? तो मेरे बर्दाश्त ना होती, मैं मर जाऊंगी उरे। मर जाऊंगी, कितने घुटन हो मेरे। कितने किम्मे कोनी हो। अपने आप ने इस ढाल ब्याह के पाछा ना सौ इम्प्रूवमेंट करने पड़ा कर। मन्ने इस कमरे की खाले सफाई कर दी थी, कितने जाले लाग रहे, क्यूकर रह लूं मैं इस कमरे में? रात रात में जाले लाग गए मेरे साले के, हैं? घणी स्याणी बनन लाग रही, मैं ना बोलूं तो जमा ए सिर पर चढ़ेगी। मन्ने ना बेरा, तुम मन्ने बता दो, लेके चलोगे ना ले चलोगे? कौन लेके जाए? एक तलाक तै उरे रह, घर का काम कर, और जिस तरह रहा करे ना, उस ढाल माणसां हजूर रहने लाग जा। मैं ना रहूं। तो कड़ै जागी? करूँ इबे फोन तेरे भाई कन, ले जाएगा तन्नै आगी, न्यूए चांदी होगी। हाँ, करो फोन। हाँ, करो फोन, उन्नै और दुआ दे टेंशन है, तेरा के बिगड़ेगा? तो यार, तुम दो दो आंगल के बालक सैं, तेरे तै छोटे, आप तो समझदे ना, तू ए समझण लाग रही सारी। सही है। समझर तो ये बात करे रे कोनी। न्यू कह्या करें, अक ब्याह बत ना आदमी समझा करे लुगाई नै, लेकिन नहीं। अरे तो रासर की बात तो हो किमे, अर जै तन्नै इतनी एलर्जी है तो चाल डॉक्टर का इलाज करवा देंगे। के न्यू थोड़ी आ रहा है, यो काम भी, इसमें भी नाक, इसमें भी, हर एक चीज है ददन तो। यार, मेरे डॉक्टर की दिक्कत ना है, तुम समझो। तेरे ना दिक्कत सै ना, तो गेदली चालण में के दिक्कत है? डॉक्टर ती चल जाए तो तू मर थोड़ी जागी। किमे बात होगी तो बता देगा, ना बात होगी तो टाल हो जाएगी। क्यों जाऊं तो मैं डॉक्टर के? मन्नै बेरा लाग जाएगा अगर मेरे कोई दिक्कत होगी तो। या तो मैं जब छोटी सी, जब भी मेरे न्यू होण लागी कि मन्नै न्यू पसंद ना है, अगर उरे चद्दर बिछ रही, अगर मेरे तरीके तै ना बिछ रही ना, फिर मेरे दिक्कत हो जाए, फिर मेरे भड़क हो जाए है। ये छोटी छोटी बात है ना, इग्नोर करण की ना होया करे। और जो भी बात सै, डॉक्टर अपना ठीक है श्याणा, तुमने अपना दिमाग लगाना है, लगाई जाओ, लेकिन मेरे तै मत बात करियो। बात करण की बात इसी है, चालणा अस्पताल में, तैयार हो ले, बोल बाली, इब्बे लेके चलूंगा। मेरी तो देखी जाए, साला ही काम की पड़्या रहेगा। मैं नहीं जाऊंगी। मैं नहीं, इब्बे मरेगी हाथ तले मेरा। के धरा है सारे हाण इस फोन में? 24 घंटे इसे में बड़े रहो हो। काम की सौ बात है, सारी बताऊंगा के तन्नै। सारे हाण काम में ही बड़े रहा करो, दो घड़ी मेरे धोरे बैठ के बतला लिया करो। ये बैठे हुए बता दे के काम सै। कुछ काम कोनी, चला लो फोन। चला लो फोन, यही बात आवै तेरे धोरे तो 24 घंटे। और के करूं, ये घर में 24 घंटे कलेश से कलेश होवे है, इसके अलावा दूसरा कोई काम है? इब किसने कर दिया घर में कलेश? एक के जणी है, चार पांच जणे कोनी घर में जो कलेश करते हांडेंगे। फिर तू समझा कोनी सकती इनने? अच्छा, इसी भलड़ी है वा जो समझ जागी। थम देख लो समझा के, थारी बात मानदी हो तो। मैं तो बतेरा समझा लिया, और माँ के आगे भी जुबान लड़ावे है अगली। फिर माँ तै कह दे, धर देगी कान पर दो। अच्छा, माँ कान पर धर देगी ना, अगले दिन पीसीआर खड़ी पावेगी आड़े। वो मेरा काम है, तेरा कोनी, मैं अपना आप देख लूंगा। हाँ, यो काम और रह गया, सारे गाम में बेइज्जती हो जाएगी। थम एक काम क्यों नी कर लेंदे, इसके घर ने फोन करके इसके बाप तै कहो ने, अक थारी छोरी ये लखण खिंडा री आड़े। फिर या बात तू माँ तै कह दे जाकर ने। के करेगी माँ? उनकी गेला फिर बहस करेगी, पीछे से तो सुना के आई थी। तो फिर भाई रोज रोज के तो इसने घर तै काढ दो, इतनी बात छोड़ के बताओ। कित्ते कोनी काढी जावे या तो, हमें मरेंगे किसे दिन फांसी खा के, उस दिन फिर सब ना शांति मिल जाएगी। तेरा तो हो गया माथा खराब, ठीक सै। तो और के करूं? के करूं? तड़की तो माँ के अर उसकी बजै थी, इब देवर के अर उसकी बज रही थी। इनका तो रोज जूत बाजे है। अरे मैं करूँगा कुलदीप तै आज बात। कर लियो जिस तै बात करते हो। मैं तो थारे तै एक परमिशन मांगू हूँ। हाँ, बता। घर जाऊँ हूँ कुछ दिन वास्ते। ईब तो गई थी गैल सी। कद गई थी? एक साल हो गया पूरा। साल कोन है, महीना पहले तो गई थी। महीना लग गया है तमने साल? क्यों, कै दिन पहले गई थी? देखिए, देख। तन्ने ट्रांजैक्शन पिछले जून में गई थी, ये दूसरा जून है लिया। और वो जो एक महीना पहले की बात करो ना, वो किसी की माता मुता धोकनी थी, जद गई थी मैं। हाँ। फिर अगले का फिर बैठी रहा कर, फिर तीसरे दिन जाकर खड़ी हो जा, शर्म भी ना आंदी। अपना घर पड़ जा ना आराम पूरा हो जाऊं पागल, पागल खाने में एडमिट कर दियो, या तो है ही बावली। इसका तो तुम इलाज करांदे कोनी ना, या मानने कि इसका बीमारी है। बीमारी तेरे भी होगी, मैंने देख लिया ढंग। दूर रहियो, कदे सिर पाड़ दूं थारा मैं। जा पानी लिया के जाकर उठ के। बस दो घड़ी अगर जो ये माणस मन्ने बैठण देते हो, कदे यो काम सो जी आ कने, सिर पर ना चढ़ा जा, एक गिलास पानी मांग्या है, कोई पहाड़ तोड़ने की कोने कही तेरे ते। अगली पे तो मांग लो ना, देखे कहिए इनको बेटा लाइए गिलास अगली पानी। मेरे ब्याह रखी है। हाँ, मेरा चूस लो खून। चूस लो खून। न्यू सोचूं थी दोनों बेटे ब्याहे गए बराबर के होगे, अपना घर संभाल लेंगे। मन्ने के बेरा था इसी खप्पर भरनी आओगी। काम का हाथ नहीं लाना और म्हारे काम करे मैं नकर चकर काढ़ने। माँ। आ जा भाई, कित जा रहा था तू? मैं तो उनका जा रहा था, पंकज हर का। एक बात कहूँ क्या तेरे तक? हाँ, कहो, के कहोगा? मैं तेरे तक कहना चाहूँ, पहले तू ही बता दे। तू भी जमा वे बूढ़ी लुगाई नहीं होया करे, उनका जो जमा बक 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 करण लागी पूरा दिन, या आदत पड़ जाएगी, छोड़ दे इसने। मैं तो बोलती दिख जाऊं, तेरी बहू के तो मुंह में बोल कोन्या मेरे ख्याल में, हैं? वा सारा दिन कां कां करदी हांड्या जा है। बहू के आगे तेरी बोलती बंद हो जा है, और माँ ना न्यू कह सारा दिन भौंका है। सुन ले कुलदीप, आँख खोल के ना, उसने बेटा थोड़ी बहुत समझा, ना तो काम करती और म्हारे करे में भी कमी काढ़े है। तो माँ, ये बात हम बड्डे स्याणे बैठे, मैं समझाऊंगा के? म्हारी मान है, मान लेगी म्हारी। एक कहूँ ना, चार सुना के पैंडा छोड़ मेरा तो वहाँ। और मैं न्यू कोनी बताऊँ थी तेरे तै, मैं खामखा ही न्यू सोचेगी अक अपना बेटा सिखा दिया। इब भाई पानी सिर के ऊपर को जा लिया। तो माँ, इतनी ये बात बढ़ गई थी तो तू पहले ही मेरा मुंह फूक दे रहा। आज बड़ी बता दी तन्नै मेरे तै। तेरी भाभी नै कै साल हो गया आई नै, आंदे सारा घर संभाल लिया था, मेरा काम करना बंद करवा दिया था। इब वा कती एकली करेगी, रीस करण लाग जाएगी भाभी, फिर मैं करूंगी इनके आगे काम? ना माँ, तू क्यां तै करेगी? मैं समझाऊंगा, ले बात करूंगा उसनै। समझा दिए भाई, इसा ना हो अक मन्नै इसके बाबू धोरै फोन करणा पड़ै अर छोटी बात की बड़ी बण जा। न्यू कर, मन्नै 2-2.5 हजार रुपये दे दे, ये तेरी ताई हरिद्वार जा, मैं भी नहा आऊंगी। के करेगी माँ रुपयां का? कल तो दिए थे घर खर्चे खातर। फिर वो तो दे दिए मन्नै, सारे ला लिए, उनमें तै तो मेरे ख्याल में 300-400 रुपये बच रहे हैं। और बात सुण माँ, इतनी तो उड़ै भीड़ हो रही है, और खामखा नै के करेगी जाके, अपणे घर ए सही है, रहण दे, उरै रह ले। न्यू कह दे ना, अक रुपये कोनी देणे हैं, और माँ की कितनी थमनै भड़क सै, अक उड़ै भीड़ में दुखी हो जाएगी। मैं न्यू सोचूं, आड़ै तै लिकड़ कै ना 1-2 दिन, 4 दिन मेरा दिमाग शांत हो जाएगा। आड़ै 24 घंटे मेरा बीपी हाई राखै तेरी बहू करकै नै। माँ, मैं जाऊंगा इब, हाड तोड़ूंगा, बता दिए जाके उसकै नै। हाड तोड़ण तै कोई हल नहीं होता, बातां तै भी समझा सकै है। इब मैं समझाण लागूं ना, मन्नै तो वा उल्टी कहवै है। बेटा, प्यार तै समझा करै। समझा ली, तन्नै समझा ली, कोनी मानी ना, लातां के भूत बातां तै कद्दे कोनी मान्या करै। अर इसी भली और तो तन्नै शुरू में कही, जिब्बे मान जावै रे। बेटा, इसा काम तो करिए ना, अक आड़ै पड़ोसी भी तमाशा देखैं अर तड़कै म्हारे घर में पुलिस आई खड़ी रहै। मैं खुद न्यू सोचूं, आगे तै फिर दस आस पर लाग गया ना, इसका जी जागा। अर या इस बात नै मानदी कोनी, या न्यू समझै फद्दू हैं, बोल रहे हैं तन्नै न्यू ए, बस कानां ऊपर कै मारै है तो अपणै। देख, मन्नै पहले न्यू कही थी इसकी माँ नै, मेरी बेटी ओल्हा नहीं काढेगी। मखा चल कोई बात नहीं, जेठ सै, सुसरा तो सै नहीं, ना काढेगी। बेरा नी किसे तै लत्ते पा रहा है। गाम का माहौल है बेटा, कोई बाहर की लुगाई देखेगी, 70 बात सुणावैगी। गलती उड़ै तै तो होई माँ, उड़ै तै तो सारे जस रूपे जिब्बे की जिब्बे थम न्यू कहो ना उसे टाइम के ऊपर, अक म्हारे घर में तो घूंघट काढणा पड़ेगा। भाई, मन्नै के बेरा था न्यू सिर पै बैठेगी, मखा ले घूंघट तो आधी दुनिया ना करती, घणखरे सुसरियां तै भी खुलवा दे हैं। हाँ, घणी छूट देवो ना, जिब आदमी घणा सिर के ऊपर चढ़ के मूत्या करै। बात तो तू ठीक कहै कुलदीप, फेर मैं नहीं चाहती बेटा कि मेरे कारण तेरा घर उजड़ जाए। राजी खुशी मानती हो तो ठीक सै भाई, अर ना बेशक न्यारा चूल्हा धर ले बेटा, मेरे बस की माँ, किसी बात करण लाग रही है, इसी बहू कै के मैं आग लाऊंगा, जो मेरी माँ बाप की, जो इनने की घर आळां की सेवा पाणी नहीं करेगी। मन्नै कोनी इसी बन्नो की जरूरत है, ठा के बैग अर चल जाएगी आपके घर नै, इब कह दूंगा जाके नै। समझाया करै हैं, एकदम तो लाल पीला नहीं होया करते। समझा राखी है, मेरे तै इतनी सिरदर्दी ना उठी जा, और ऑफिस के काम घणे हैं, के तो राजी खुशी बसाओगी तो ढूंढ पड़ा, ना ठा के बैग लिकड़ जाएगी अपणा, मन्नै कोनी जरूरत इसी। ले, इसे बात तै डरूं थी मैं, चाहे तो कोनी बताऊं थी, इतने दिन हो गए। हाँ, अर यू जाके ला दिया थप्पड़ चट्टू, उसे के न्यू कह देगी, मेरा तो सारा कुणबा चिपट गया, घलवा देगी सारे जेल में। बेटे ब्याहणे भी वही बात सै अक घणी सिरदर्दी के काम है। मुस्कान। हाँ भाभी, कड़ै जाण लाग रही है? कुछ ना, बाजार में चालूं थी, सही हो गया, तू मेरे गेल चाल पड़ी, एकली जाऊं थी मैं तो। इतनी गर्मी में क्यों मरण लाग रही है? भाई तै कह दे, बाइक पे ले जा तन्नै। जे तेरा भाई ए काम का हो तो मैं क्यों दुखी हूँ, क्यों पैदल हांडूं? के बात होगी भाभी? बात क्या होती, तन्नै बेरा कोनी इनका दिमाग किसा है, मैं किसी हूँ। तू तो मेरे धोरै आई बार आई जा है। या तो है, कित इनका स्टैंडर्ड, कित तेरा। देखिए, लागूं मैं इनकी बहू हूँ। और के, तू तो बढ़िया शहर में रहवै अर कड़ै फंस गई आड़ै आके। ये गामडू से सूट पहरी राखै है, अर एक तन्नै देख ले, जमा हीरोइनां बरगी लागै। और इन्हें ना बेरा क्यां का, और मैं जब कहूँ ना, मेरे सर आ जाए, सारी लड़ाई करी जा, बता के करूँ, कोई इलाज बता दो इन्हें। के इलाज बताऊं भाभी, सोचना पड़ेगा इस बारे में। तेरे भाई तै न्यू भी कह दिया, मन्नै तू ले चल बाहर, मैं कोनी रहूँ, फिर भी ना मानता। यो तो सही है, बाहर रह ले। तो मानता तो कोनी तेरा भाई। क्यों कोनी मानता? तेरी ना मानै तो किसकी मानेगा? ब्याह कर राख्या तेरे गेल। मैं तो या बात कह कह कती पागल हो ली, लेकिन उनकै समझ ना आती। छोड़ ना भाभी, इनकी बात ना सुण्या कर, तू अपणे खा पी ऐश लिया कर आराम तै। ठीक सै भाभी, भतेरी इग्नोर करूँ, लेकिन के करूँ, दिमाग में फिर भी आए जा है। और तन्नै बेरा है, मन्नै साफ सफाई पसंद है, मन्नै गंद में ना रहा जा। और ये तो मेरे सुगले हैं, मेरे तो दिमाग में चढ़ जा है। शहर तै आई है, गाम आळां नै बेरा कोनी रहंदा। और के करूँ, चल एक काम करना है, चाल ना अड्डे ते उरे। चल कोई ना, मैं चालूं तेरे घर के रोळे तो ना करेंगे? ना, ना, किमे कोनी कहवै। चल तो, चल तन्नै आइसक्रीम खुआ के आऊंगी, मोमोज खा के आवांगे। ये माचिस बता यहाँ क्यों धर रखी, मैं क्या बीड़ी पीऊँ? ए जीजी, वे फ्रूट लेके आई थी, किसने खाए हैं वे? परसों लेके आई थी जो। तो मन्नै के बेरा? तो घर में तम ए रहो, तमनै ना बेरा रे? घर का काम करे या तेरे फ्रूट के पीछे फिरै भागे? पैर तो लग नहीं गए उनके, अक मैं भाज गए हो घर तै, किसे नै खाए होगे। खाए तो हैं किसे ने। और तमनै न्यू बेरा मेरे पे रोटी ना खाई जाती जब फ्रूट खाऊं मैं। तो फिर तेरे नाम लिख गए और लिया जाके बाजार में, तो वो भी तो डांडा फिरै तू। मेरे पैसां की लाई थी मैं, किसे और तै रुपये ना लिए मैंने। पीसे अपने बाप कै तै लाई थी तू? तो मेरा खसम कमावै, मेरे खातर कमाता होगा, थारे खातर कमावै है? खसम की तो इसी मरोड़ दिखावै है, जणू इन्नै खसम मोल ले लिया। तो खसम की तो मरोड़ होवेगी, और ऊपर तो सरकारी नौकरी लाग रहा है। सही है, न्यू बोलण लाग रही है, जणू तू ही फार्म भर के आई थी उसकी नौकरी के जाके। घर वालों ने तो किम्मे करा ही कोनी, ये तो फुद्दू सै, घर आले तो फद्दू है। और के, या बात तो तन्ने पहली बार बहुत बढ़िया कही है। सारे घर आले फद्दू हैं, लेकिन तू सबतै बड़ी फद्दू है, बेकार, गंदी। देखे घर की हालत हो रही है, कितने थैली पड़ी है, कितने पत्ते पड़े हैं। तुम क्यों कर रहे हो? शर्म ना आती? बैंडली, बैंडली क्या? इस घर की बहू है तू, बेटी कोनी, ठीक है? इतनी शर्म लिहाज होणी चाहिए कि तू बोलण के लाग रही है। क्यों? के सारी शर्म बेच खाई तन्ने। तो गलत के बोल्या, न्यू तो बता दे। तन्ने सब किम्मे सही बोल्या है। इब उरे तै खड़ी हो और चली जा, खामखा मेरा दिमाग ना खराब करे। पहला तो तेरा पहरने का लखण कोनी, के बेरा के के पहर हांडै है तू आड़ै, सारा गाम नाम धरण लाग रहा है हमने। के धर राख्या है? यो देखी के पहरावा यो। तो के हो रहा है इसमें? किमे कमी है? कमी है जदे कही। लागे हैं, न्यू ना पहरे जांदे, हजार हजार की जींस आवे हैं, कदे पहन हो। जोण से तेरे 1000 रुपए की जींस आवे ना, 2000 रुपए का सूट 5 दिन पहर कर पाड़ के फेंक दूं मैं। रहण दे, दिखे है तेरी शक्ल, 2000 वाले सूट ना पहरती तू, 5000 वाले सूट पहरे है। गेल ने तो किमे देख्या कोनी, उरे तन्ने सारा भरा घर मिल गया, एक्शनबाजी तो करेगी, करेगी इनका भट्ठा गोल। वो तो घर वालों को भी बेरा है, भट्ठा गोल कौन करण लाग रहा है और कौन नहीं। मैं तो इस घर में आए हुए 2 साल हो गए और अच्छी तरीके से बसा रख्या है अपना, और तू, मैं इब भी समझाऊं। उरे किसे ने रोटी खाई थी के? देख सब्जी खिंडरी है। जाना ही पड़ेगा मन्ने तो भीतर। प्रीति, मान ले मेरी बात, करवा ले इलाज, कोई फायदा कोनी, खामखा या बीमारी बढ़ जाएगी तेरे। मानदी ए कोनी, एक्सेप्ट कोनी करदी कि मेरा दिक्कत सै। ये चीज ना कोन छोड़ा। भाई। हाँ भाई। पहले तो नू बता, इतने रुपया ने कड़े छाती पे धर के ले जाएगा तू? क्या हो गया? इसे कितने रुपये कमा लिए मैंने? एक आधे दिन की छुट्टी कर ले, और वो सारा घर में वो भगती फिरने लाग रही, जाके उसका इलाज कोनी कराया जा तेरे पे? भाई, तन्ने के बेरा मन्ने या बात उस तै कही है कि ना कही, कम से कम मेरे तै बूझ तो ले। तू तो सोला माथे बोल ले, मेरा और ही घणी टेंशन रही जाओ दिमाग में। टेंशन की, सारी हाण घर में रोला रहना लाग रहा। तो इब अगली तो काल भी कही थी मैंने, मखा चाल अस्पताल में दिखा ल्याऊं, किमे करना है वो बता, किमे ढंग तै खा पी ले। अगली किमे ना तो नू बताण लाग रही, या चीज मेरा दुख है, या चीज मेरा दिक्कत सै, इस चीज की परेशानी। बस अगली नू कह, मन्ने तो बास आवे सब क्यां की, मैं तो किमे भी देखा। भाई, वो तो गेट पर डॉक्टर बैठा है। हाँ। उड़े ले जा और उड़े दिखा ल्या, ठीक सै। बालक तो है कोनी भाई वा, जो उसने ठा के गोदी में चाल पड़ूं। आप तो भी देखा करे, अगली का आपका समझ में ना आण लाग रही। समझ में तो भाई सारे का आ जाएगी, इब नहीं थोड़े दिन पाछे यो घर खराब हो जाए, फिर समझ में आ जाएगी। तू तो कम तै कम समझा सके उसने, मेरी तो समझ है कोनी, ना माँ की समझ है, ना तेरी भाभी की समझ है। भाई, जे राम ने नुए लिख राखी ना, अक मेरा उजड़ना है, तो साला का उजड़ेगा, बस अभी कोनी फिर। भाई, इसा क्यों करे जो उजड़े? तू दिखाई लिया ना इसतै अच्छा। तो अगली की मोटी बुद्धि है, अक बेरा कोन जानबूझ की करण लाग रही है। भाई, झूठ साच करके किमें करके ले जाए उसने तू, ठीक सै। कह दिए लत्ते दबा के ले आऊंगा, डॉक्टर के ले जाए। मैं तो वे पौधे लाया था, वे और बढ़ेंगे गामड़ी कम है। वे तो मैं ला दूंगा। 2 दिन हो गए, सूख गए वे पौधे, ले जा प्लाट में लेके। हाँ, ये मैं ला दूंगा, तू जो करने के काम सै वे कर ले जा। ठीक है। मास्या ने संभाल। ए छोरी, उरे ना मुस्कान तू। हाँ काकी, बताओ। आड़ा आ जा जी, बताऊंगी। बोलो। कित जा थी? मैं याड़े जा के आऊँ थी एक बार। आज म्हारा बारणा भूल गई? ना काकी, किसी बात करो, थारा बारणा थोड़ी भूलूंगी, आऊँ मैं तो रोज। अच्छा, तू जी भाग रै प्रीति धोरै, मैं घरां ना हूँ, मैं तो इब्बी घेर में जाऊँ हूँ, बतला बेटी। फ्री हो जब भी आ जाऊँ मैं तो प्रीति भाभी धोरै। अर के क्या करे, थारी वा बड़ली बहू छात पर खड़ी होकर अपने घर ना बात करे थी। अच्छा है। और काकी नू बोली, मैं तो अपनी सासू तै घणी तंग आ ली, नू कहवै है, नू कहवै मेरी सासू, लाग रही थी भड़काण। तन्ने सुनी अपने काना तै? हाँ, मैंने सुनी, मैं साइड में तो ही खड़ी थी हमारी छात पे। और ये छोटी वाली थमकी कहंदे कोनी सै, या जींस टॉप पहर हांडी जावे, लांडे लांडे कपड़े। के कहवां बेटी, कहण जोगे सां ए कोन्या। सारे गांव में बेइज्जती करा राखी काकी इसने। या बात तो तू ठीक कहे बेटी, गांव वाले तो कहंदे होंगे। कपड़े देखे इसके, सारे गांव में नू कही जा है, के पहर रही, के पहर रही है। ओड़ै मनदीप की बहू देखी है, साड़ी पहर के ना कदी घर तै बाहर निकलती, इतनी सुथरी ढाल रहवै भीतर ही भीतर। सारा काम करे है घर का, इनका के करे है, ना तो काम करते घर का, ना कपड़े ढंग के पहरे। बात तो तू ठीक कहे बेटी, फिर के करया जा इनका? के करया जा काकी, देख लो आप के। तू मन्ने भी समझा दे, तू म्हारी बहू ने सिखा जा, तू मन्ने भी सिखा दे एक आधी बात, के करना चाहिए इनके गेल्या। बहू ती के सिखा दिया काकी मन्ने? तू मेरी बहू ने तो लागी कहण, तू के पहर रही है? तू सूट सलवार पहर रही है। मैं तो छोरी हूँ, ये तो बहू है। इसी ये तो बहू, इसी ये छोरी। न्यू बता। घणा ही फर्क होया करे काकी, एक तो घर में पहरो, एक सासरा में पहरो। फिर तू आड़ै पा रै, कल नै सासरै भी जाके पा रैगी, तू तो कह देगी, मैं तो अपने पीर पा रह्या करदी, ओए म्हारी बहू काम और तो कर रही है। अपने खोल खाल के बात कर लेवांगी, मन्नै घर बसाणा दिखै है मेरा, थारली की ढाळ कोनी। अच्छा, तेरा कहण का मतलब यू है, जो इसे लत्ते पा रहे हो, घर कोनी बसावां, फिर तू के सदा ए कुंवारी रहेगी, तेरा ब्याह नहीं होगा? ब्याह तो होगा काकी, लेकिन थामनै अगर इसी भूंडी लागो ना, तो मैं आगे तै आण की टाल कर दूंगी आड़ै, दूर तै राम राम अपनी। घरां आ जा, कोई बात नहीं, फिर उल्टी सीधी ना सिखा कर किसे नै, पहले अपने दिमाग होना चाहिए, हैं? उल्टी सीधी के सिखा दी काकी? और मन्नै सारा बेरा है, अक तू म्हारी छोटी बहू धोरै आवै है, अर तेरी सासू न्यू, तेरी जेठानी न्यू, इतना थाम दोनों चुगली करो, अर मैं न्यू दिख जाए ना, ताई गली में है या ताई भीतर, बूझ के तू जिबे भाज जाए। के बात सै बेबे? पड़ोस में न्यू लाई लुतरी ना ला करते तेरे ढाळ। मैं के चुगली करूँ काकी? कसर भी ना छोड़ दी तू, इतनी सी बात सिखावै है और तू सह कोनी, जोड़ जोड़ बात कह के चली जा तू म्हारे घर नै। अर इतनी बेवकूफ मेरी बहू है, अक जो तेरी बातां में आ जाए हैं, उनमें अपना दिमाग तो सही नहीं, अर जाए तो तू फायदा ठा री है। पड़ोस में चुगली नहीं ला करते बेटी, कल नै घर बसाओगी, तेरी उड़ै भी आदत रहेगी, घर घर हांडेगी, तन्नै कोई घरां ना मिलेगा तो। ठीक सै काकी, मैं तो जाऊँ, मन्नै काम है, थारे धोरै तो किमे बात कोनी, बस लाग जो थाम तो इन्हीं की बात करण सारी हाण। ईब तो तू मन्नै ऊँ समझाई है, अर जै किसे दिन म्हारी बहू धोरै बैठी पाई, अर तो बेटी हाथ पकड़ के घर तै काढ दूंगी। या बात अपने दिमाग में बिठा लिए, किसे का नाश ना करवा करते। म्हारै वा इतनी कोनी थी, जिस दिन तै तू आण लागी है ना, और उस तै बतलाण लागी, उसे दिन की घणी सिर पर चढ़ दिया हो म्हारी बहू। मैं तो आगे तै आण की टाल कर दूंगी, ठीक सै जाओ। अब टाल कर दिए, बता, हम कुण सा तेरा न्योता दे के आवां, हाँ, के आ जा, तू म्हारी बहू नै सिखा जा। देखिए नहीं सी, जमा बहम पड़ रहा है। प्रीति। के करै है रसोई में, रोटी बनावै है? ना, सफाई करूँ थी गैस की, कितना गंदा हो रहा है। अच्छा, आज की रोटी बना लिए तू, मेरी तबीयत खराब हो रही है। रोटी तो ना बनाए, चावल बना दूंगी मैं तो। चल, तेरा जो जी करेगा तू वो बना दिए। देख, मन्नै कुछ भी मान ले, अपनी बड्डी भाण मान ले। क्यों मानूं? तू तो मेरी जिठानी है, जिठानी मानूंगी मैं तन्नै। चल ठीक सै, एक इंसानियत के नाते तो समझाऊं हूँ मैं तन्नै। तेरा इलाज करवा ले। या क्या का इलाज है? किमे हो तो इलाज कराऊं भी मैं। तेरै ओसीडी की बीमारी है। कौन मान ले मेरी बात नै। और या बीमारी ज्यादा बढ़ गई ना, तो तेरे लिए बहुत बुरा हो जाएगा। देखिए, आगे जाकर तू एक एक चीज तै तरसेगी। ओसीडी का मतलब क्या हुआ है? ओसीडी का यो ही मतलब हुआ है जो तेरी गेल्या होण लाग रहा है। हर चीज तै ग्लैन करनी, तू खुद के कपड़े भी चार चार बार धोवै है। नू बता, अगर नॉर्मल माणस होगा तो वो कौन धोवेगा? तो मैं तो शुरू तै इसी हूँ, अर इब तो नू हो गया कि उरै गंदगी घणी रहै है, अर उड़ै म्हारै बिल्कुल सफाई राख्या करती मेरी मम्मी, लेकिन तमनै तो सफाई का बेरा भी कोनी। पहले ऐसी कोनी थी तू। पहले एक बात बता, जब छोटी थी माटी में भी खेलती होगी, बच्चों गेल्या भी बात करती होगी, लेकिन इब तेरी गेल्या कोई बात भी करै ना नॉर्मल खड़े होके, तू चिल्ला के पड़ै है। समझ जा इस चीज नै, तेरे भले के लिए कहूँ हूँ, करवा ले अपना इलाज। उरै ही है भिवानी में एक डॉक्टर। तो जीजी, जब मैं छोटी थी, मन्नै इतना ज्ञान कोनी था, इब मैं बड़ी होगी, सारी चीज समझण लागी, इब मन्नै बेरा पाट गया। देख, मेरा फर्ज था तेरे तै समझाण का, तन्नै समझणा चाहे ना समझणा, वा तेरी भड़क सै, ठीक है। आज तो तेरै चल थोड़ी बहुत है या जैसी कैसी भी है, एक दिन ऐसा टाइम आवेगा तू अपने हाथ का आटा भी कोनी लगा सकै, तन्नै खुद के हाथ की रोटी भी कोनी भावेगी। फिर तू क्यों इतनी भड़क ले रही है? जो होगा मेरे गेल होगा, मत ले इतनी टेंशन। और मेरे गेल माथा खराब करने की जरूरत ना, अपने काम तै काम रखा कर, कई बार समझा रखी है तू मन्नै। मैं तो काम तै काम ए राखूंगी, बस तेरे तै समझाण आ गई थी मैं, क्योंकि इस चीज की वजह तै ना घर में रोज लड़ाई झगड़े होवै हैं और मन्नै जी कोनी लागता। तुम धक्के दे करो हो, मैं तुमनै कुछ कहती कोनी, धक्के गेल पड़े रहो हो, या तो नू करे है या तो नू करे है। क्यों बोलो भाई, के जरूरी है? तम अपणा राजी, मैं अपणा राजी, बस बात खत्म। और आगे तै क्यां भी मत नहीं होती मन्नै। मर्जी है तेरी, मन्नै तो तुझे समझाण की कोशिश करी थी। बाकी रोटी सब्जी बना दिए, आज मेरी हिम्मत कोनी। चावल बनाऊंगी, खाओ तो खा लिए। यो पकड़ अपना बैग, अर ठा के इसनै गोली गेट हो जा उरै तै। आज ती तो बोला कोनी, अर ईब कहूँ हूँ, तलाक दूंगा, भेज दिए थारे घर आळां नै, जो सामान सै उन्नै ठा ले जांगे। के बात होगी देवर? के बात होती? इसनै तो कती ए फद्दू समझ लिया हमें। क्यां तै गेर रखा है बैग सारा? किमे बात भी हुई होगी। बात क्या होती? अरे आदमी बीमार भी हो जाया करे, लेकिन उसका इलाज तो करवाओ, हॉस्पिटल में जाना है। तो मेरे तो बीमारी ही कोनी। मैं इनको इतनी ना बोला ना, दो दूंगा कान के नीचे। पर जरूरत निकल जा। कोई बात क्या होगी, बात तो बता दे। बात के तन्नै बेरा कोनी भाभी के अर के ना। अगली तो मैं ही बोलूं ना तो भी नू कह मन्नै तो गिलाणा हो है। घर का काम करगी यार राजी नै, पहरावा इसका देख ले, और तो और बेड की चादर भी चार बदलै दिन में। माणसां में तो इसनै गिलाणा आण लागी, तो और इसनै धोकूंगा, अक इसकी आरती तारूं आड़ै मैं। तो फिर मन्नै सफाई पसंद है, मन्नै गंद में ना रहा जा मेरे पे। तो ना रह जा तो चल जा, कह तो दी, क्यों खून पीण लाग रही, लिकड़ जा आड़े तै। के पशु हैं, हम भी इस घर में रहे हैं, न्यू कहा करें, कुत्ता भी पूंछड़ मार के बैठा है। साफ सफाई हम तो करां हां, फिर तू भी कर लिया कर। तो माँ, तो मेरी तो आदत हो रही है। बोलेगी। बस रहण दे। इतने दिन हो गए तुझे समझांदे समझांदे, लेकिन तेरी समझ में नहीं आता। तेरा OCD की दिक्कत है, इसने कर ले एक्सेप्ट। घर उजड़ जागा यो, कुछ नहीं धरा इस फैशन में। अरे अगर जो जानबूझ के करती हो तो वो बता दे, ज्यां तै डॉक्टर कन जाणा चाहती तू। मैं जानबूझ क्यों करूँ? पागल हूँ मैं, दिमाग फिर रहा है मेरा। तो ठीक सै, फिर करवा ले तलाक, जा चली जा घर नै। तलाक क्यों करवाऊंगी मैं? हो ज्या करै हारी बीमारी, फिर उसका इलाज भी होंदा होगा। न्यू कह दे, मेरा तो कुछ नहीं, मेरा कुछ नहीं। फिर इसी के तू होगी, इतना माणसां में तै भी बांस आवै है। इस बीमारी को एक्सेप्ट कर ले। हाँ, मैं तलाक मत ना दो, मैं ट्रीटमेंट करा लूंगी। इब किस तरह समझ में आ गई बात? अरे सारे घर का भूत बना रखा है, आधा कर दिया। गलती मांगू तो हूँ। कि मांगू तो सूं। गलती नहीं, या तन्ने खुद ते भी लड़नी पड़ेगी। जब खुद के मन ने समझावेगी ना, तो जद ही समझ में आवेगा तेरी। तो इब बेबे, वो तू डॉक्टर बतावै थी, के नाम है उसका? श्योराण है, रोहतक गेट पे। सारे तो पड़ोस में थू थू हो रही है अक थामरे बहू सिर पर भी लत्ता कोनी लेंदी, बहू तो और भी भतेरी आ रही, न्यू कह म्हारियां ने भी बिगाड़ेगी। के करां हम? जै इस घर में रहना है ना, तो इस घर के रूल रेगुलेशन फॉलो करने पड़ेंगे। एक्सेप्ट कर दियो तो बता, ना ठा के झोला पार हो जाए, फिर कहूँ। सारी समझ आ गई मेरे, पहले आप डॉक्टर के ले चलो।